सभी कलाकार उपस्थित हैं आदरणीय पवन सिंह जी के समर्थन में, कैची छाप के समर्थन में रउआ सबसे आग्रह करें, अनुरोध करें। सबसे पहले रउआ सबको बता दें कि आप पवन सिंह जी राउतारा घाट क्षेत्र से चुनाव लड़ता नहीं, रउआ सब भी अच्छे से जानता नहीं। उनकर क्रम संख्या बाटे 12 और उनकर चुनाव चिन्ह बाटे कैंची। तो जितना भी लोग, जितना भी एजा उपस्थित बानी, हम चाहब कि ई जौन जोश बाटे, ई जौन प्यार बाटे, एकजुट के होए वाले मतदान में रउआ सब जा करके बूथ पर इहे जोश, इहे प्यार दिखावे के बाद और अपना पवन सिंह जी के दिल्ली सांसद बना के भेजे के बाद। हम पिछला 4 दिन से क्षेत्र में भ्रमण कर रहे, अगर विकास करे के बाटे तो हम चाहब कि अगली बेर के जो चुनाव होंगे अपना बेटा के चुनी, अपना बेटा के लाई, अपना बेटा के खूब सम्मान दी, प्यार दी और 1 तारीख के माला पहना देने के बना जी। यही बीच में एगो लाइन, हमने के कलाकार, हमने के कलाकारी से वोट मांग सकीला, राउत सबके प्यार कर सकीला और राउत सबके आग्रह कर सकीला। एगो लाइन रहे हमने के पहले रही, बबुआ हमारे भुलरुआ बबुआ हमारे भुलरुआ हमारे पवन सिंह आधा सुनाई देता, आधा नहीं सुनाई देता। जे पवन सिंह जी के साथे बानी उठाई